संगवारी हो, अभी मैं पहुंच गई हूं मुंगेली जिला के पथरी विकासखंड के अंतर्गत ग्राम नयापार। नयापार बहुत सुंदर गांव हे, आदिवासी बहुल्य गांव हे। अउ आज के मोर संगवारी संदीप आर्मो जेन पूरा नयापारा गांव घुमावत हे। त संगवारी सुग्घर मोर संग बने रहा अउ नवा होहू त मोर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले मोर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जही अउ आप मन सुंदर गांव गांव के वीडियो देखे बर मिलही। का नाम हे गुड्डू आप मन के? संदीप आर्मो। संदीप आर्मो नाम हे? हाँ। जय बूढ़ा देव सगा। जय बूढ़ा देव, जय सेवा जोहार। सेवा जोहार। सब बने बने? सब बने बने। अउ पढ़ाई कहाँ तक करे हच? 12वीं। 12वीं पढ़े हच? हाँ। कहाँ पढ़े हच 12वीं? 12वीं तो कुकुसदा पढ़े हँव। कुकुसदा पढ़े हच। त जेन आप मन के गाँव ओकर का नाम हे? नयापारा। अउ कौन से विकासखंड में आथे? पथरिया। अउ जिला? मुंगेली। त आज तो पूरा गाँव घुमाबे जी? हाँ, हाँ। पूरा गाँव? हाँ। हाँ। संगवारी मन ल सेवा जोहार, नमस्कार, राम राम। संगवारी हो, आज मैं आप मन ल नयापारा गाँव घुमावत हँव, त संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहव। पाँव परत दीदी। खुश रह भाई। सब बने बने दीदी? सब बढ़िया बढ़िया गा। का बूता करथस? गहूं लुवाई चलतिस भाई। गहूं लुवाई चलथे? हाँ। चलत हे अभी? नहीं चलत हे, बादल देखे हन त नहीं लुवाथन गा। हाँ, त कतेक दिन में हो जी लुए के लइक? लुए के लइक हो गे हे भाई। हाँ, हाँ। अब बनिहार मिल जाथे? हाँ। हाँ, अउ लइका मन के झन हे? पाँच झन। का का नाम हे? हरिचंद, जयचंद, जयप्रकाश, हाँ। गौरी, हाँ। रानी। हाँ, ते का झन लइकन के कर डरे बिहाव? ए दे अभी करहूँ आसो दू झन के। काखर कर बिहाव? गौरी अउ हरिचंद के। हाँ, त बहू मिल गे? हाँ। कौन गाँव मिलिस हे? ए हाँ, बोहाडी। बोहाडी। हाँ। अउ दमांद ह? दमांद ह रौना कापा के। रौना कापा के। हाँ। त कौन सीजन हे बिहाव ह? ए दे अभी नवरात्रि के बाद हे। नवरात्रि के बाद हे बिहाव ह के? हाँ। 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 जेन अपन गाँव हे नयापारा, त कौन सा मतलब गली में आगे, कौन सा पारा में आगे? स्कूल पारा। ये स्कूल पारा हे? ये मतलब स्कूल पारा कहिथे? हाँ। हाँ, चल, त अब कहाँ घुमाबे एखर बाद? वो भी अपन घर तरफ ले जाओ। हाँ, संदीप, हाँ। ये आप मन के गाँव के स्कूल हे? हाँ। त कहाँ से कहाँ तक स्कूल हे ये ह? पहली से पाँचवीं तक। पहली से पाँचवीं तक हे? हाँ। अउ जैसे मान ले छठवीं पढ़ने त कहाँ जाल पड़थे? ये मुंडा देवरी। मुंडा देवरी। हाँ। त मुंडा देवरी में कहाँ तक स्कूल हे? वहाँ 10वीं तक हे। 10वीं तक हे। अउ 10वीं पढ़े के बाद फिर कहाँ जात होही लइका मन ह? 10वीं के बाद फिर कुकुसदा जाथे अउ हाँ। पढ़ियाई। कुकुसदा नहीं ते पढ़ियाई कहिथे। हाँ। शासकीय प्राथमिक शाला नयापारा, संकुल केंद्र मुंडा देवरी, विकासखंड पथरिया, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ लिखाय संगवारी हो, आप मन देख सकत ह। गांव के लइका मन ह यही स्कूल म पढ़े बर आथे। सुंदर स्कूल हे, आप मन देख सकत, बढ़िया बाउंड्री वाल हे, हरियाली घलो, पेड़ पौधा घलो लगे हे। का नाम हे गुड्डू? धर्मेंद्र मरकाम। धर्मेंद्र मरकाम? हाँ। सेवा जोहार सगा, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। सब बने बने जी? हाँ। अउ कतका पढ़थस? 11वीं। कहाँ जाथस पढ़े बर? कुकुसदा। कुकुसदा जाथस पढ़े बर? हाँ। त के किलोमीटर एमे ले कुकुसदा ह? 5 किलोमीटर। 5 किलोमीटर पड़ जाथे? हाँ। साइकिल में जात होबे? हाँ। आज छुट्टी हे आज? हाँ। आज इतवार हे त? हाँ। अउ पढ़े के छोड़ा कुछ बूता करथस? नहीं कर। नहीं करस? नहीं। अउ कौन से विषय तोला अच्छा लगथे पढ़े में? नहीं, इतिहास। इतिहास? हाँ। इतिहास अच्छा लगथे? पारा गांव आदिवासी बहुल्य गांव हे। ए गांव म किसान परिवार जादा निवास करथे, सबले जादा परिवार आदिवासी परिवार जादा निवास करथे। पारा गांव के आसपास म देवरी मुंडा, मंझरेटा, कोकड़ी, कुकुद्दा, तुमर ढेठा गांव बसे हवय। सुग्घर घर दिखत संगवारी हो, आप मन देख सकत ह, चुक चुक ले बढ़िया लिपाय पोताय सुग्घर अंगना ह दिखत हवय। का नाम हे भैया आप मन के? दिलीप आर्मो। दिलीप आर्मो? हाँ। सेवा जोहार, जय बूढ़ा देव सगा। हाँ, सेवा। सब बने बने? सब बने बने। अउ का बूता करथस जी? किसानी। किसानी बूता करथस? हाँ। त कौन सा फसल लगाए रहे हो अभी? अभी गेहूं डाले हैं। गेहूं डाले हच? हो गे गेहूं लुए के लइक? हो गे हे अब। हाँ। कौन महीना में आ जी गेहूं तभो? ए दे अप्रैल में हो जी। अप्रैल में हो जी। अब बढ़िया पानी के साधन हे? हाँ। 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 अरे का छोटू? हाँ, हाँ। यही तो घर हे? हाँ। चल ना घर ले घुमाबे तो। हाँ, हाँ। चल। हाँ, चल, चल, चल। लइका मन रोवत हे का जी संदीप? हाँ। काबर रोवत हे लइका ह? बाल कटवाए। संगवारी हो, अब गुड्डू से थोकन गोठ बात ला कर लेथन। आप मन देख सकत, बढ़िया सुंदर खातू ला मिला के घमेला म भरत हवय। हाँ गुड्डू, का नाम हे जी आप मन के? रंजीत कुमार आर्मो। रंजीत कुमार आर्मो नाम हे तो। सेवा जोहार, जय बूढ़ा देव सगा। जय बूढ़ा देव। सब बने बने? बढ़िया। अउ का बूता करथस? खेती किसानी। अउ कहाँ तक पढ़े हस? 12वीं। 12वीं पढ़े हस? हाँ। त अभी का बूता करत हस अभी? ये खातू सिंचाई चलत हे। त ये का का खातू हे? ये पेड़ाए वाले कीटनाशक। पेड़ाए वाले कीटनाशक, तेखर का नाम हे जी? यूरिया हे? हाँ। अउ का चीज हे एमा? तना छेद वाला। तना छेद। हाँ। यूरिया? हाँ। तेल मिलाए हस, अच्छा, बोरी में भरत हस। हाँ। अब खेत जाबे? हाँ। अउ आजे सींचबे खातू ला? हाँ। हाँ, बिहाव होगे जी? नहीं होए हे। नहीं होए हे? नहीं। हाँ। ए तुंहर घर हे जी? हाँ। अंगना हे? हाँ। ए छोटू कोन हे? मोर भाई हे। तोर भाई हे? हाँ। छोटे भाई? मंझला भाई, हाँ। मंझला भाई? हाँ, अच्छा रीति। हाँ, बढ़िया हे। हाँ। अउ नहाने के सुविधा हे तुंहर घर में जी? हाँ। लेटरिन बाथरूम नहाने के? हाँ। हाँ, अउ पैरा कुढ़ाए के दे? हाँ। हाँ। घर अंगना ल घुमा दे, जब कति लेगबे? ये बगीचा। बगीचा? बगीचा हे, हाँ। चल ना, घुमाबे, चलो बगीचा। त का का लगे जी बगीचा म? बगीचा म आमा हे, लींबू हे। आमा हे, लींबू हे? हाँ, बिही हे। बिही हे कि दे? हाँ। हाँ, चलो घुमाबे तो। अब बिहाव हो गे जी तोर? हाँ। हाँ, कोन गाँव ला बहू ला? मानिकपुर। एक मानिकपुर कति होथे? ए, दर्री घाट। दर्री घाट में रहिथे, हाँ। मस्तूरी दर्री घाट। हाँ। ये तो बिलासपुर जिला में होथे, शिवरीनारायण रोड में। हाँ, हाँ। हाँ, यही तो बगीचा हे। हाँ। त अउ का का पेड़ लगे हे? बिही हे, आमा हे। बिही हे, आमा हे? हाँ। हाँ। इधर खेत खार दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हो, दाई ह बूता करत हे खेत म। अति सुंदर खेत हे, बड़ी सुंदर हरियाली नजर आवत हे। हाँ। ए का पेड़ जी हे? ये तूत पेड़ हे। तूत हे? त तूत हे का, काय फल हे खाए के? खाए के। देखा कइसना तूत हे, देखावा ना टोर के। यही तूत हे। एला कइसे खाथे जी एला? हैं? पक गे हे? पक गे हे। लेन खा के काला वाला बतावा। पक गे रहिथे। हाँ। लाल वाला, हाँ। हाँ। कट्ठा रहिथे। त बढ़िया मिठावत हे। हाँ। एक नंबर रहिथे। एक नंबर के दिन। ए, हाँ। गुड्डू तोरे दउआ? हाँ। के साल के लइका हे? 2 साल के। अउ का नाम हे? मयंक आर्मो। मयंक आर्मो नाम हे? एके जने के दे। हाँ। हाँ दे। आजा, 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 आजा। तो आप मन देख सकत कतका सुंदर जतवा दिखत हे। गाँव में सब चीज देखे ल मिलथे आज भी। अब भैया जतवा ल घुमा के देखावत हे। घुमाओ भैया। बढ़िया हे। त एमा का का काम आथे ह? जतवा म का का दरे जाथे? गहूं पीस ले। गहूं अउ? ये चाउरो पीस ले। हाँ, सब चीज के दे। सब चीज पीस ले। हाँ। हाँ। हाँ, हाँ। थोकन अउ घुमावा ना। घुमा देखा। हाँ, घुमा देखा बने हे। हाँ। बढ़िया हे। हाँ। अरे, का पथरा के बने हे, हाँ? पथरा? हाँ, का पथरा के बने, का गौहा पथरा कहिथे का सियान मन? हाँ, उसने गौहा पथरा कहिथे। हाँ, गौहा पथरा के बने हे कहिथे। हाँ। हाँ, अब तो मिला नहीं, बाजार में नहीं बेचाय का? नहीं बेचावा। हाँ, अब तो यह मतलब बढ़िया लगे कहिथे। हाँ। हाँ, पहले खावा सब चीज, हाँ। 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 नयापारा गांव के सड़क आय संगवारी हो, आप मन देख सकत हे, ए सड़क ह पथरिया लेके सकेत, तुमा, ढेंठा, मुंडा, देवरी, बगुड़वा गए हे। हाँ। ए सड़क कहाँ गए? एती बर कोन गांव गए हे? एती बर तुमा ढेंठा परसिया। तुमा ढेंठा परसिया सकेत ओती गए हे। हाँ। एती बर कती गए हे? सामने डहर? पथरिया। पथरिया निकली सीधा? हाँ, मुंडा देवरी होत। मुंडा देवरी होत। त के किलोमीटर पथरिया मेर ले? 12 किलोमीटर। 12 किलोमीटर हे। नानकन बइला गाड़ी आवत संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन देख सकत ह, सुग्घर नानकन बइला गाड़ी हे, बइला गाड़ी में नान नान दू झन लइका। हाँ, फोटो खींचत हूँ दाई। दाई ह जल्दी जल्दी रेंगत जावत हे, कका ह बछवा मन ल ट्रेनिंग देवत हे, लइकन बढ़िया बैठ के मजा लेवत हे। अब कका मन थोकन गोठ बात ला कर लेथन। लइका मन ह बैठे हे। का नाम हे काका आप मन के? लिल्लू राम मरावी। जय बूढ़ा देव काका। जय बूढ़ा देव। सब बने बने? हाँ। ए बैला गाड़ी तहीं बनाए हे? हाँ। त कतेक दिन में बनिस हे? ओ, 3-4-5 दिन में। 3-4 दिन बनिस हे? हाँ। बढ़िया हे नानेच कन। हाँ। त ए का का काम आथे बैला गाड़ी? अब सिखोए काम आथे। सिखोए काम आथे? हाँ। सिखोए बर बनाए हे? हाँ। बछवा ल ट्रेनिंग देवत हे? हाँ। ए लइका मन ल बैठारे हे? हाँ। हाँ, हाँ गुड्डू, तोर का नाम हे? दीपेश। हाँ, मजा आवत हे बैठे के बाद? हाँ। अब पढ़थस? हाँ। कतका पढ़थस? तीसरी। तीसरी। तोर का नाम हे गुड्डू? ये समीर। हाँ, मजा आथे बैला गाड़ी बैठेस त? हाँ। स्कूल जाथस? हाँ। पढ़े बर? हाँ, अउ भात देथे स्कूल में खाए बर? का का साग देथे? भुला गिस दउआ। हाँ। चल, चल। आप मन देख सकत हे, बढ़िया सड़क के तीर में घर बनत हे, नया घर बनत हे, अभी सेंटरिंग होए, ढलाई हो गे हे, नवा घर बनत सुंदर संगवारी हो, आप मन देख सकत हे, डिजाइन बढ़िया हे, सुंदर मंदिर के बना में सामने हिस्सा हे, बढ़िया प्रवेश द्वार हे, अति सुंदर दिखत, नवा नवा सेंटरिंग होए हे, नवा नवा बल्ली लगे हे, बढ़िया दिखत हवय। अभी बहुत कन काम बाँचे हे, जैसे प्लास्टर करना हे, टाइल्स लगाना हे, पुट्टी करना हे। देखा संगवारी, आप मन देख सकत हे, बढ़िया सुंदर घर दिखत हे, बढ़िया खपरा वाला, परछी वाला सुंदर पैरावट हवय, मतलब पैरा ढेर हवय, सुंदर घर नजर आवत हे, बढ़िया कोठा हे परछी म। पेड़ एकदम सुखा गे, पत्ता नाम के चीज नहीं, आप मन देख सकत ह, एके ठीक हवे गली के तीर म। पर पेड़ दिखा संगवारी हो, आप मन देख सकत ह, सुंदर बांस घलो लगे हे। अउ ये छानही, छानही में एके ठन कोहड़ा ह फरे दिखत, बड़का कोहड़ा हे, आप मन देख सकत हव, थोकन जूम करके दिखात हव। बढ़िया कोहड़ा ह फरे हवय छानही वाला घर म, खपरा के ऊपर म। पथरी रोड ले लगे पहली गली आप मन देख सकत हव, बड़े ट्रांसफार्मर लगे हे अउ सुंदर गली दिखत संगवारी हो। आप मन देख सकत हव, बड़े-बड़े पीपर पेड़ ह नजर आवत हे अउ सुंदर सीसी रोड बने हे। ये हमर नयापारा गांव के गली आय। लइका मन खेलत संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया सुंदर सुंदर सीसी रोड, बढ़िया हवा ह चलत हवय। बहुत सुंदर गली हे, आप मन देख सकत हव। ये हमर अतिक सुघर गांव हे, नयापारा गांव हमर मुंगेली जिला के पथरी विकासखंड के अंतर्गत आथे। अउ आसपास में बढ़िया गांव हे, जैसे तुमा ढेठा हे, मुंडा देवरी हे, कुकड़ी हे, मझरेटा हे, बगड़ुआ हे, आसपास के गांव हे। अब मैं आप मन ला महामाया मंदिर लेके आथव नयापारा के। आप मन देख सकत हव, कतका सुंदर महामाया मंदिर हे, सुंदर रेलिंग हे, लाल लाल पोताय हे, सुंदर पिलर बने, सुंदर एम टाइल्स लगे हे, बंधन कलर के आप मन देख सकत हव। अब भुइयां म घलो कतका सुंदर टाइल्स लगे महामाया मंदिर के। जय माता महामाया। नवरात्रि म जोत घलो बरथे मंदिर म, सुंदर जसगीत के आयोजन घलो करे जाथे। सामने सुंदर नया घर दिखत संगवारी, आप मन देख सकत हव, बढ़िया प्लास्टर होगे, डिजाइन बन गे हे। अब दाई से थोकन गोठ बात ला कर लेथन। पाँव परस दाई। श्री राम जी रा। बने बने दाई। हाँ। का साग खाए हस? भाजी। का भाजी दाई? करमता भाजी। करमता भाजी? हाँ। बिसारे धन अइसे लाए रहिस कोनो टोर के? बारी के, बारी के। बारी के? हाँ। त कामा रांधे रहिस दार म? हाँ। बने मिठाइस दाई? हाँ। अउ लइका मन के झन तोर? मोर एके झन। का नाम हे? जय प्रसाद। हाँ। अउ का कहिथे, जेन महामाया मंदिर हे तुँहर गाँव में, कतेक पुराना दाई? बने दिन के। कतेक दिन के बिराजे हे महामाया ह? बने दिन के बिराजे। त नवरात्रि म जसगीत होथे में? हाँ। अउ जोत बरथे दाई? हाँ। नवरात्रि म? हाँ। हाँ। अउ का बूता करथस? का बूता करूँ, घर म रथँव। घर म रहिथँव कहिथे। हाँ, नाती नौतरा मन ल खिलावत। हाँ। हाँ। तालाब हे संगवारी, आप मन देख सकत हव, सुंदर पानी भराए, फरी पानी, कतका गड्ढा भी हे तालाब ह। अउ तालाब के किनारे में बहुत सुंदर शिव मंदिर हे नानकन, आप मन देख सकत हव, बढ़िया सीढ़िया बने हे, तीन चार स्टेप सीढ़िया हे। अउ सुंदर चारों मुड़ा टाइल्स लगे हे, अउ मंदिर सुंदर महादेव नंदी महाराज विराजमान हे। यह महादेव, कतको झन संगवारी मन तालाब में नहाए बर आथे, त महादेव में एक लोटा पानी जरूर होथे। हर हर महादेव। ए तो रहिस संगवारी हो हमर मुंगेली जिला के पथरिया विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम नयापारा। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो। एक बार जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, खुश रहो, मस्त रहो, हमर वीडियो सुघर देखत रहो।